अच्छी आई है घड़े की। तेरे तो जिदो रो डंडो में कौन लग जे। मैं तो कमरे में हुए जिदो सारा हूँ जाता ही देख देख। क्या मैं सुगल कमरे है ना? और क्या? भाई, ये देख देख जिदो रो नाम करे। गर्मी चढ़ जाए मने मां देखते घणी, तेरे सारे दिन एसी चले। हाँ। फिर मैं कमरे में बड़ू नहीं, मने तो गर्मी सी होने लग जावे अजीब सी। घर में एक जणो तो ऐसो होवे नी जो सुगलू मुगलू रखे, हैं? सारा जणा साफ सुथरा रखण लाग जे नी, जण फिर बीं कदर कोन रवे सफाई करने की। जोर आवे, ठीक है नी, करता आवे करता। भाई, बळता बुझता लोग की भी केस के। आपके कमरे में साफ भाई, आप बळे नी, बीने लाग वो करे भाई, आ बळती हो। बळणा रो है के जो तू बात करे भाई, बळता बुझता। बळता कोई अच्छी चीज होवे तो के देखे भाई, बळती हो ना। अबे लोग मन तो की अच्छी दिखे। अच्छी चीज खातर तो सारा ही बळे। अब बेमतलब ही बळे, वो ही तो असली बात है, बीने तो बळनो के। हाँ। वजह से बळे नी जण तो जचे भी है, हाँ भाई, इनकन ओ है, जद भाई लोग तो बळे ही। हाँ। अठे साले के खिंडो पड़्यो है, कोजी तरिया है, अस्त व्यस्त पड़्यो है कमरो। मैं आप देखूं तो ही मने सिर दुखण लाग जाए, मैं झाकूं ही कोनी, आ सीधी सीधी आंख मीचूं, बेड पर जड़ा। कोनी, आप को सोफा ते रख दियो। ई सोफा की तू वैल्यू कोन समझे की है? मैं इतनी आपके शरीर ने सोरो ही खातर ताई रख राख्यो, तने ठा ई कोनी ई वैल्यू के है। मैं आपके शरीर खातर को रख राख्यो, मने ठा ई वैल्यू के है, क्योंकि मैं घर के दाइजे को सामान वा छोरी भैया, लुगाई जात ने वरदान है, दाइजे को सामान। बताणो तो मैं था ना, आज बाप की देड़ी गिफ्ट है। हाँ। अब सोच, भाई कितनी है, मतलब प्यार। प्यार हूँ। प्यार हूँ तो काली मिस्त्री ठहर का मन ठहर। प्यार तो। आयो। मैं भी टाइम छोटी होती, मैं सोचती, भैया मंडे ब्याह। मैं यूं कितना साल, 7 साल छोटी हूँ। प्यार मनाया दे। मैं यूं 7 साल छोटी हूँ, पर तू यहाँ बैठा है, यानी तेरो वजन देगी भी मेरो, ये जितो रो बोल रहे भी मेरो सोफा। अरे बापड़ी, सोफा 2 मिनट में सोफा में सोफा नहीं, एनी टाइम भरेड़ो रह्यो, मैं पासे करके बैठी हूँ सामान। के ठा ओ ईं मां आयो या कोनी आयो वीडियो में ध्यान कोनी। वीडियो में कोनी आयो सामान। हाँ, बस क्योंकि वो कैमरे की चीज में साफ है, बाकी तो घुमा दे, नहीं तो चक्कर आ जाए बंदे। बैठो तो घड़ी बैठने जगह कोनी। हालांकि थे लुको ना खाओ, थाने वो भी दिखाऊंगा मैं, क्योंकि डर के आगे जीत है, हैं? अनु पे एक बात चीज है जिकी सिर्फ या कोनी ऑन कैमरे की, ऑफ कैमरे की, जिसी है नी, जिसी सामने ही है थारे। नहीं, सामने तो कोनी। क्यों? कैमरो कितनी दूर जाए? कैमरो तो दिखाने तो मैं दिखाऊंगी नी, गंद फूस है दिखे। हाँ, ये भी इंस्टा की वीडियो है नी, बा में मैं कोई समझौतो कोन कर सकूं, किंतु परंतु अठे तो मैं कोई दिक्कत कोनी। आज इंस्टा की वीडियो में आज वीडियो बनाई भी मैं मारण वाली वीडियो ही, तो गेट के पीछे बेल्ट टांगेड़ो है। बेल्ट क्यों है? दो लोअर टी शर्ट पे अबे काल का फेंक्या पड़े हैं, मैं अभी उतारियो। लोअर टी शर्ट तो दोनों उतार दिया, इन पीछे टांगेड़ा जका नाइट आरा। पर ओ बेल्ट पड़्यो रह गयो, जना मने के कमेंट आयो है, क सराणो मारे हम केवे बेल्ट चको बेल्ट। मतलब घर में जको सामान दिखे, लोग मने आइडिया दे दिए। केवे तो सिराणो किसी लगे। हाँ। बेल्ट चको के। हाँ, हो क्यों नहीं दिखाओ? हाँ। सिराणो कोन लगे सारा ने। तो मारू के करने लगे, कमाल कर रखी है, मन्ने घर कड़पड़ाऊ हो रही है, क्या की बहन है, आ भैया इन्हें चाहिए एंटरटेनमेंट। मारने वर्गी बात होगी। इन्हें एंटरटेनमेंट चाहिए, या ना भैया धन चाहिए, ये सोचे नई दरानी ल्यावां, बस यहाँ के ही करा, पुरानी दरानी पार कोन पड़न लाग रही, गर्मी बहुत है, खर्चा बहुत है, एक नई दरानी और ठोको ले आ गई। हाँ भाई, मैं तो अगली हूँ धापी बैठी हूँ। बस बहन है जण धापड़ी है। बेटी ने जलानो। बहन जण धापी पड़ी है, दिरानी आवेगी तेरे फुबारा 25 हो जाएगा। सात दिन सवेरे चक्कू डंडियों फिरेगी, वाह, वाह, वाह करती। ना भाई। कोन चाहिए? भाई, दो दो लुगाइयां रा फैशन है। नहीं। हैं? मेरे घर में स्टॉल बन जाएगा रातों रात। रहने दे। नहीं आगे? एक एक तो सांसा पड़ रहा, दो दो ज्यादा। कठ लादे छोरियां। कोन लादे। बाकी एक बात है कि दूसरे जगह पर नीज रावे नी, वो लाड बहुत होवे। बे में वो। हैं? लोग के। लाड लिखेड़ो है। सही है। दूसरे को उनको पहले भाग्य है, बाकी देखो कितनी माड़ी किस्मत है आप आपका। जेका दूसरे परणीजणो पड़े। ये माड़ी किस्मत और के होसी भी दूसरे परणीजणो पड़ जाए। आजकल तो बाई बात है, जो के करे, जो लोगां की लेना देना रहा कोनी, बे चीजां पहला जिसी बातां रही कोनी, पर इयां तो भी जको मांगलिक होवे नी, बिंगो ब्याह करता पहला पिंपल सागे या घड़े सागे या की चीज सागे, पर वो कहता भी पिंपल हो तो पिंपल खड़्यो बळ जानतो। तो पराछी पराछी लाग जानती, मतलब ब्याह को इत्तो होवे भी ब्याह के चीज होवे, पर अब तो ब्याह ने खेल बना राख्यो लोगां। हर घर, हर कहानी हो रही है, हर जगह की हो रही है। भी मैं आज थोड़ी ढीढी बातां करण लाग रही हूँ, भविष्य कण देखो, भी म्हारे भी टाबर है, पर मैं कहूँ भी होगी आ चीज। भी बाहर के लोगां ने देख देख के, विदेशां में देख देख के, अठे भी बे चीजां होगी, पर एक्सेप्ट आपां कर कोन पावां, क्योंकि खुद पर बीते जण एक्सेप्ट कोन कर पावां। और दूसरे के देखां जण देखण में लगे, के फिर के तो, फिर के तो। बाई बात है नी भी, जके के बड्डे भी नी ठा पड़े, बाकियां ने तो नी लगे भी चलो के ले, लागी तो लागी। हाँ। चलो छोड़ो, बात बता, तू प्रदोष व्रत की वीडियो भी खातर स्टार्ट करी है। भई कईयां का थारा कमेंट आया ना कि प्रदोष व्रत के बारे में दीदी ढंग ऊं बताइयो, तो प्रदोष व्रत के बारे में मैं थाने सावळ बता देस्यां। प्रदोष व्रत, प्रदोष के बारे में ये भी तने कितो टाइम हो गयो करती? हाँ, याद कोनी। याद कोनी, साल राम हो गयो, दो हो गया। याद कोनी, याद कोनी, याद कोनी। हाँ, आपकी मन इच्छा को है, सही बताऊं नी तो, चाहे थे 21, 13 करो, चाहे थे 26 करो। भई कई जगह तो यां बतावे भई 13 करके थे छोड़ दो, अजू दो। अजू दो। कोई कहे, हाँ, भई 26 करके कर दो। और कोई है भई आपकी आस्था है, जितो थारो जी करे। हाँ। कोई मनोकामना लेके करे, और कोई आपकी मर्जी हो, भई चलो ठीक है, भई भगवान ने समर्पित है, भई म्हारो आछो करी, जको भी तू चाहे, जको लिख्यो है। भई माड़ा टाली, आछा करी, या जको भी अब थारा हाथे है, हाँ। मैं तो भक्ति करनी है, बात तो शौक चालू करे। हाँ, आ चीज भी वे भी पर भी आछो हुआ, मतलब किन्ने मिले शिव भगवान भक्ति, आछो ही करे। और किन्ने मिले कृष्ण भक्ति। जको कृष्ण जी को, लड्डू गोपाल जी को तकड़ो भगत हुवे नी, वो लास्ट में जाके शिव जी को बन जाए। है जको शिव जी को बहुत तकड़ो हुवे नी, बे कृष्ण जी का बन जाए। तो वो भगवान निर्धारित करे भई थाने क्यां की भक्ति करनी है। आपां आपणी मर्जी यां लाग जावां नी करण ने, बे आपणे कने है ठीक है आपां करां, लेकिन दीदी स्टार्ट करियो लड्डू गोपाल जी। इने कृष्ण जी री भक्ति इने अण करी, कई सालां करी, पर बाद में इने शिव जी आप कानी खेंच लिया, के तू इधर आ। तने घणा ही दिन हो गया, नानी चक्के फिरती ने, तू मेरे कने आ। सब की करा। हाँ, नहीं, आ तो हालांकि मेरी बहन तो खैर सारे देवता को बहुत माने है, इने विश्वास भी है कि नहीं लागे लोग अंधविश्वास फैलाने लाग रहे हो वो। तो देखो हिंदू धर्म के मां, हाँ, तो म्हाने तो सारी चीजां लागे भाई। भगवान है, भूत है, प्रेत है, तो भगवान भी है, हर चीज है। है भगवान तो। हाँ, है। भगवान है, माने। हाँ। जगह माने भी खातर सब कुछ है। मैं म्हारे घरे पर्सनली बताऊं तो म्हारे हर विपता में माने भगवान या हाँ, म्हारे घरे पितर ढूके है, तो म्हाने ये भी पक्की बात है, जद भी कोई चीज होवे नी, गम की चीज, तो बा हाथों हाथ पर्चो बिने देख के वे पर्चो देणो, भई बा जकी हाथों हाथ लाद जावे। तो लाद जावे, डर भी कोन लागे, डर भी कोन लागे। नाम लेना तो मन में, पर एक मतलब दिमाग है, मतलब की चाहे की कह लो, चाहे दिमाग की भी है, नी तो सारो खेल दिमाग को ही है। हाँ, जीवन भी दिमाग को ही है। अपनो दिमाग जठे रखेगो, बठे आपणे रहणो पड़ेगो। आपां अगर भगवान को नाम लेके आपणे यां लगे भई अब आपां डर लागे, बहुत ज्यादा डर लागे। ई कमरे में भी कमरे में कोन जाया। पहला तो मैं बहुत ज्यादा इतनी ज्यादा डर है, ऊपर एकली कोन जाऊं या। मन्ने आधी रात की जो मतलब जियां पहली पशु आ भैंस ही दूणी पड़ती रात की 2-2 बजे स्याळा की रात में, बे डूंगोड़ी साला होती लार, तो भी मैं एकली उठ जाती दूण भी, और मन्ने रोळा करता के कोई खुलो मार दे रात ने, पर मन्ने कदी डर लागे ही कोनी। पर भाई मन्ने पहले दिन हुई कदी कोन लागे मन्ने कदी। जद कोई समाई जे नी, कोई पड़ोसियां की समाई जे या इन्ने बिन्ने की हो जे, तो मेरे में कोई 3-4 दिन की ढुक जे। फिर तो मैं ना रात ने सो सकूं, ना मैं दिन में सो सकूं। मतलब डर कोन लागे कोई भूत पलीत कुछ। टॉयलेट बाथरूम में भी मन्ने डर लागण लाग जे, मन्ने इतो डर लागण लाग जे लास्ट में। क्योंकि अब तो पहला स्याणा कोनी होता, जद यां लागतो भई गेट जड़े बाद में कुण आवे, कोई कोनी आवे, इयां हो जाता। अब ये है भई गेट जड़े बाद में क्यों कोनी आवे, बा तो सीधो बा तो हवा होवे, बा तो कठूं ही कठी की ही आ सके, बा तो नींदा में भी आ सके, कोई कन्ने अगर है आपणे तो भी आपां कोन बच सकां। अब दिमाग में आण लागी धीरे धीरे, पर धीरे धीरे आप पर कंट्रोल भी होण लागी, चलो कोई बात नहीं, वो समय होया, करनो ही पड़े। जना प्रदोष व्रत को ये है कि नमक कोन खाणो बस थे। हाँ। अरे, चाहे कोई लोग इसा भी है जरा शाम ने पूजा करके शाम ने व्रत खोल लिया प्रदोष को, कई आगले दिन खोले। हाँ, सुबह खोल लियो। हाँ। दूसरे दिन। पर वो ये है, दूसरे दिन खोले भी, मतलब नमक दूसरे दिन तो खा सके। बिना लहसुन प्याज और बे भी कोन खाओ। कई खावे, कई कोन खावे। बा आपकी आस्था की बात है। खाना चाहिए। हाँ। मतलब भगवान के समर्पित। पर कोई यां कहे कि लहसुन प्याज, लहसुन है जिकी के है, ब्रह्मा जी की छोरी की उपज होई, घड़ा के यां सी करके कोई है। पसीनो के, हाँ। बी टेम कहे नी। बी हूँ नी बूंद पड़ी पसीने। हाँ, जन लहसुन बन गयो। समुद्र मंथन में देवता राक्षस। जन भाई अब मन्ने तो ठा कोनी, सही बताऊं तो। राक्षस। भई के की बात है। तो चलो, हाँ, पर मतलब नहीं खाना चाहिए। पर अब आपके जच्चे की बात है, हाँ। कि नहीं लागे कि ब्राह्मण भी है जका कोन रखे। है, एक बात और है कि ब्राह्मण ने रसोई हमेशा पक्की रसोई समझो नी थे, आपां घरे बुला के जिमावां जियां, भई सीरो रांध के, खीर रांध के, आपां रोटी पो के जिमावां, तो पक्की रसोई मतलब वह रोटी भी थे बा दुपड़ी पोगा, या फिर जिकी सिर्फ तवे पर सिकेगी घी लगा के, बा ही पक्की रसोई में आवेगी। तो सीधी रोटी ना खवाई करो। और अगर किसी रिश्ते में दिक्कत आवे नी, अड़चन आवे, भई रिश्तो कोनी होण लाग रियो, तो एक आंख हूँ जको काणो पंडित वे, बिने थे पांच शुक्रवार या सात शुक्रवार कह भई रोटी पक्की रसोई करवा दियो। हाँ, घरे बुला घरे बुला के अच्छी तरह और आपका बिना गाबा लत्ता जियां भी एक एक वस्त्र दे दिया, पांच चीज देणी वे जियां पंडित ने पूरी, एक सूट दे दियो, एक चप्पल दे दी, एक वो जनेऊ दे दियो, साफू दे दियो, जिको भी थाने लागे। तो अंधविश्वास कोनी है, आस्था है, अगर किनी हो जे तो हो जे, ना होवे तो ना होवे। म्हारी बुआ ने सिर्फ इयां कणी पंडित कह्यो, कह के थे नी सिर्फ गोधा ने पेड़ो देणो है, केलो देणो है, बिस्पत के दिन। पेड़ो। पेड़ो देणो के, हाँ, इयां देणो के हो। तो दूसरे बिस्पत बांगे रिश्तो हो गयो। अर जणा भाई म्हाने तो बा आज तो म्हारो तो फिट हो गयो, यहाँ भी पेड़ो दियो हुयो है। बस बो जगह लगी फबी वे भाई, बात कई लोग लुगाई है जिकी नानी होणा री दवाई भी ले ले, कई दवाई भी काम कोन करे, तो जगह दवाई लेड़ी वे, अर नानी हो जे बाने लगे भी पक्को भी दवाई नहीं हुयो है। हालांकि ऊपरलो निर्धारित करे हर चीज, पर अपना जितना जीण खातर देखो ये सहारा है, जरिया है, ये आंगे मांई अपन उलझ गई ही जीवन पार लगाना पड़ेगो। तो बस ठीक है, मैं भी तो ही बोली इच्छा। क्योंकि दिमाग में सेट हो गयो, अभी 8 मिनट होगी हो रही सकली में घणी, वो बहुत मोटो काम करे है। के मन्ने एक जने कमेंट करो कि दीदी थे कितना बोलो? बस आ इतनी बोली है वीडियो के सामने, जक, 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 जक। बाकी तो बतलाण को काम कोनी। मतलब बोली जे कोनी, मेरे के के हो गयो सच्ची जे। मैं एक टाइम होतो ना, हालांकि घणी बातां करती मैं, बातां में एक्सपर्ट होती, पर अब मेरो या जी करे तो बोली जाए, ना जी करे तो भला ही पिट ल्यो। फोन देखे तो मैं बोलनो को बड़ा सारा दिन देख बो करे, सोरो लागे। फोन अगर देखण की बात अगर करे नहीं तो मैं देखूं बहुत ही कम चीजां हूँ।